देखिए, यो भी जमा जाम हो रहा है। कितने बार कह दिया इसका ग्रीस लगा दो, कती ना काम करते। फोन किसका आ गया भाई? हेलो भाई, राम राम। राम राम रे, ठीक सै तू? मैं ठीक हूँ, थम बताओ। बस है, बस ठीक है। के बात होगी भाई, माड़ा माड़ा बोल्या? बस भाई, नुकसान इतना हो लिया। क्या हो गया? नुकसान इतना हो लिया। के नुकसान हो गया भाई? और बिजनेस ठप हो गया। क्या तै, सही चाल्या करता अपना तो काम। भाई, चाल्या करता जब चाल्या करता। रहण दे, मन्नै बेरा है तू मजाक करण लाग रहा है। तेरी मजाक करण की आदत को जा कोन्या। क्यों, रक्षाबंधन आण लाग रहा है, तू न्यू सोचै भाण नै गिफ्ट ना देणा पड़ै? गिफ्ट की आट कोनी बाकी भाई। रहण दे भाई, बहाना बनाण की तो तेरी आदत है। क्यों, न्यू बेरा है ना, रक्षाबंधन आण लाग रहा है, जानी गिफ्ट ना देणा पड़ै बेबे नै। एक गिफ्ट की बात कोन्या। तो भाई? बस बता दी भाई, मेरा थोड़ा माड़ा मन हो रहा है। रक्षाबंधन की कोई बात कोनी। भाई रे, सच्ची हो गया के नुकसान? और मैं तन्नै झूठ बोलता दिखूं? मैं तो न्यू सोची भाई, भाई मजाक करया करै ना, तो मजाक ही करता होगा। कोई ना भाई, जिसा रूखा सूखा तेरे भाई तै होगा ना, उसा आके पुगा होगा। ठीक है भाई, बाकी है ना, मैं पीसे की तेरे जीजे तै बात कर लूंगी, जो उन तै बनेंगे तो वे दे देंगे। तू मेरे मन की बात नै पढ़ तो जावै है। है भाई, बचपन तै तन्नै मेरे तै पाली भी है, अर एड बड्डी कर दी, तो के मैं तन्नै जानती कोन्या? ए छोटी, ए। ठीक सै भाई, मैं आऊंगी एक दो दिन में, और जै हो सके तो पीसे भी ले आऊंगी। भाई, घणी नहीं, बस थोड़ी बहुत की जरूरत है, दोबारा ठाऊंगा सब किमे। ठीक सै भाई। ठीक सै। ले, या तो माड़ी ए बणी। कोई ना, मैं इन तै बात करके देखूंगी। न्यू कह्या करै, रल मिल के काम करै ना, तो इंसान हारया ना करै। ओहो, इस कूलर का भी जाळ लेणा पड़ेगा। सुणो के? हाँ। मन्नै थारे तै दो बात करणी थी। दो की चार करै। वो मैं न्यू कहूँ थी, मेरे भाई का फोन आया था। सब राजी खुशी? हाँ, राजी खुशी है, बस थोड़ा सा बिजनेस में नुकसान हो गया। अरे तो बिजनेस में नुकसान हो गया, उसमें मैं क्या करूं? वो मैं न्यू कहूँ थी, भाई की कती उम्मीद टूट गई, दोबारा काम शुरू करण खातर किमे पीसे दे दो। हाँ, बस यही बात सुणना चाहूँ था मैं। अक तू किस टाइम पीसे मांगै अर मैं किस टाइम नाटूं? न्यू ना कहो, मैं घणी उम्मीद तै बोलण लाग रही हूँ थारे तै, अर उसनै भी अपणे तै उम्मीद लगा राखी है। और कौण है उस धोरै? तो गाम राम और कोई कोन्या के? अक सारी हाण उननै मड़ा की में होंदी, साथ मैं ही दिखूं सूं। तो उननै तो आप ही दिखोगे, और कौण है म्हारा रिश्तेदार? अरे तेरा भला हो जा, रिश्तेदार क्यों, गाम में, अड़ोस में, पड़ोस में, किसे तै भी ठा सकै सै। सही कहो, जा 1000-1200 की बात होंदी ना, तो बाहर तै ठा लेते, लेकिन बात 1000-2000 की कोनी, लाखां की है इब। तो लाखां की तो मैं के आड़ै कोई करोड़पति फर्म सूं के मैं दी जाऊंगा तिजोरी में तै काढ काढ के नै। तो फिर थोड़ी घणी मदद तो कर सको हो। बस चुप हो जी आड़ै, चुप हो जी आड़ै। 3 लाख है, सुण राखी मन्नै 3 लाख। अपणा काम तै काम राख्या कर, मन्नै मत ना सिखाया कर कि किस तै के करणा है। मैं तो काम तै काम ही राखूं, अक्सर की बात कहण लाग रही हूँ। अरे कह राखी अक्सर की बात, मेरे तै ना कह्या कर, ठीक सै? अर किमे लेके कोनी आ रही जो तू बार बार में हाथ फैला दे मेरे आगे। अक उननै इतने पीसां की जरूरत सै। क्यां तै को लेके आई, मेरे भाई नै कोई कसर ना छोड़ी मेरे ब्याह में। बस अरे सारा ढूंढ भर दिया था। बस रहण दे, दिखै जिसा के भर राख्या सै, ठीक सै? ये सारे टूटे फूटे कूलर दिए हैं, इनकी जाली नहीं बणदी मेरे पे। ये तो थमनै ही तोड़ी है, तो थम ए घलवाओगे। उननै कोई जिंदगी भर का ठेका थोड़ी ले राख्या थारा। हाँ, यो सारा ठेका मन्नै ले राख्या है। सारी उम्र उनने के बाळक पाली जाऊं मैं, मन्नै और किमे काम कोनी के? सारी उम्र की ना कहती, भीड़ पड़ेगी कहूँ हूँ मैं तो। अरे तू मन्नै नू बता दे, उननै भीड़ कौन सा दिन कोन पड़दी? सारी हाण ले अर मुंह ठा के उननै फोन कर दे। फोन तो इब्बे करया है पीस्यां खातर, अर उननै तो मांगे भी कोन्या। देख, मैं नू कहूँ, मेरा दिमाग पहले गर्मी में बहुत तंग हो रहा है, ठीक है? तू मन्नै और परेशान ना करै, अर दोबारा इस बात का मेरे आगे जिक्र ना कर दिए। अर मेरी बात सुण, जाके जो काम सै ना, वो काम कर ले, आड़ै खड़ी ना रहवै, आडी आडी ना देखै, नी थपेड़े खाओगी। इन पेड़ां में पाणी पूणी गिरवा दिया कर, जमा ए सूख लिया। गिरवा दूंगी, अर ये ना गेरेंगे तो मैं घाल दूंगी पाणी। अरे को दाम तो लाग लिया, उन बेरियां हिसाब भी करना था। हिसाब करांगे, छोरा की तनखा आ जाओ से। तनखा तो के बेरा कद आओगी, बैंक में तै कटवा के दे दे। थोड़े घणे पड़े भी रहण दे। उन्ना जाणा है। कित ना जावे, इब्बे तो धान लागे हैं, अड़ंगा भी पाटेगा, इब्बे तो 6 महीने उरे रहेंगे। अपने के सारे लाग लिए। लाग लिए, 15-20 दिन रुक जाओ, और थामे राखे, न्यू कहो भाई देवांगे, छोरा की तनखा आवेगी, राजी राजी बोल के ना 2-4 दिन और कट जावेंगे नी भाई। के थामूं ना, आधा हेर के तो धान लाग लिए, राम बरसिया कोनी, कितने धान लागेंगे वो? इसी कितनी दिहाड़ी कट्ठी हो रही है? 20-22 हजार रुपये हो रहे हैं। 20-22 हजार रुपये? और के? फिर तो न्यू कर, दे दे उनका हिसाब, एक दो चार दिहाड़ी तो राख लिए, बाकी 15 एक हजार तक का तो कर दे, और 10-5 और राख लिए उसका में फिर। अरे राखां क्या था, काम करा क्या अगला ने? कर दे, ना मानता तो मैं न्यू सोचूं थी, घर का खर्चा खत्म हो रहा है, जाके ना के मैं लिया आमता अपना भी घर का सामान रसोई का। तो एक बात जाणा। हाँ। मजदूर की मजदूरी पसीना सूखण तै पहला मिल जाणी चाहिए। बात तो तेरी ठीक सै, फिर मैं भी न्यू सोचूं थी कि मैं थोड़ा घणा घर का भी खर्चा आ रहा था। घर का चल जाएगा, उधार सुधार हो जाएगी, लेकिन बाहर तै रहेंगे दूसरा स्टेट में तै, उनके भी बालक सैं। लिया तो कढ़वा के ना अर कर दे उनका हिसाब, ठीक मैं के लियाऊं, तेरे खाता में पड़े हैं। तो मन्ने ले चालिए, चाल पड़ूंगी बाइक पे। तो चाल पड़िए और कढ़वा के आवांगे। इब तो घाम में जाया ना जा मेरे तै, और दोफारा पीछे देख लेंगे, 4 बजे तक रहेगा बैंक खुला। अरे मैं तन्ने न्यू बोलता। हाँ। धाना इकट्ठे पड़े यार, पड़ा। पंचर दे दिया, चौल कढ़वा ले जाएंगे। इतना धरमामता ना बने, वो चौल कढ़वा लेंगे, दिहाड़ी भी लेने लाग रहे और चौल भी कढ़वा लेवेंगे, हमने कोनी जरूरत है। अरे धर्म करण पे। हो रहा है धर्म है, दिवाली पै हमने भी चाहिए हैं, अर के हम थोड़े घणे बेच देंगे, घर का खर्चा ला काढ़ांगे ना, रुपया ना रुपया बचावांगे, जब जाके ना बचेंगे ना। मजदूर धोरै, वाह बादशाह को उनका तो रुपया सर ना पावे, फिर म्हारे बरग्यां धोरै पा सके हैं। ये तो किमे कह ले, मां भरया है। तू तो भरया आया, हैं? तने न्यू कोनी कि मैं भी लुगाई आला हूँ, मने के कहेगी? मेरी बात सुन, सारी उम्र अपन ने धर्म करया है, ईब क्यों नाटे है? ईब कोई ना, ना अड़ के रहा, उनकी छोरियां का भी ठेका ठा ले, उनने भी जाके ना ब्याह आइए, दिए ये 1-1, 1.5-1.5 लाख रुपया। जो दान करा ना, उसे का तो अपना घर है, सब की मौज सै। ठीक सै, गंजी टाइट कर ली तने धर्म करते करते, आया कोई बाल तेरे सर पे? तू बालां ना छोड़। हाँ। बाल तो पीछे कढ़ा के तड़के लगवाया हूँ, पर के फायदा? नकली लगवाण में के फायदा? इसे भीज रहे सैं, बारिश कम है। मैं कही थी कि चाल के कटवा ल्याओ। मेरे तो करती रहेगी के? के करूँ तो, काम तो करना ही पड़ेगा। के रही पीसे आली? मन्ने तो सारे किते हाथ पा मार लिए यार, किते भी बात ना बन रही। फिर प्रीति धोरै फोन करया? फोन तो करया मन्ने, पर छोरी हचकचाई सी दिखी, मन्ने लगा कोनी बात बने। तो टेंशन क्यों ले रहे हो? मन्ने भी तो बाबू धोरै फोन कर रख्या है, किते न किते तो बात बनेगी। न्यू कह्या करे भगवान किसे न किसे ने तो साथ देने खातर भेज ए दिया करे। तेरे मुंह की बात साची हो जाए, अर जा साची नहीं हुई ना, तो मेरा पांच आदमियां में उठना बैठना बंद हो जाएगा अर मेरा तो मरना हो जाएगा। कोई बात कोनी, टेंशन मत लिया करो, टाइम तै खाया पी कर लिया करो, भगवान सब करेगा। अरे खाया पिया तो जब आवे ना, जब पैसा हाथ में हो अर किसे का दिया जा। तो पैसा आ जाएगा, आपां ने कदे किसे के लेके उल्टे मोड़न की वो कोनी करी है, के देवां कोनी। अर मिल जाएगा। मन्ने कह दी बाबू तै, मखा बाबू जी किते तै ब्याज पे ठा के दे दिए, पर मन्ने चाहिए है, मजबूरी म्हारी घणी करड़ी। तो बाबू न्यू बोला, बेटी तू टेंशन मत ले, किते न किते तै करूंगा। अर ना तो फिर प्रीति है, वा कहवै बटेऊ तै बात करण की। श्याणी, मन्ने लागता कोनी किते तै बात बनेगी। एक बात पे क्यों अटके पड़े हो थम? लागता कोनी, लागता कोनी, न्यू कहा करे, दिमाग में उल्टी चीज लेके नहीं चलना चाहिए, हमेशा पॉजिटिव चीज सोचनी चाहिए, ठीक सै? और चलो मैं लिकड़े तोड़ ल्याऊं, फिर खाना पानी घाल लूंगी थारे, धो ल्यो हाथ मुंह इतने। चल। बेरा कोनी, ये बुरे दिन कद खत्म होंगे। तेरा लोगों कर पड़या था। के बात? बाबू, भीतर सो जा जाके, नींद आवे तो, कुर्सी पे लटके लेण लाग यो सै कुंभकर्ण। बाबू, चिच्चड़ तोड़ूं था इसके, फिर बैठे बैठे नींद लागी, सोचा अड़े बैठ जाऊं, फिर अड़े बैठ के नींद तन्ने इतनी नींद क्यों आवे सै? इतना तो कुंभकर्ण सोया करता। के करूं माँ? के करे के? पेपर की तैयारी करे। करण लाग रहा माँ, और किकर करूं बता? न्यू सोई गया तो बेटा, के मन्ने तैयारी हो रही है तो? सारे काम करूं मैं तो। सारे के करे है? तो मेरे के हाथ में को सा, बता। ना भाई। क्या था भाई, तेरा आटण बढ़ रहे हैं, मैं भी तो डोले नाके करके आऊं। गा ना बाछी, नींद आवे आच्छी। नू तो ना बांध रखी रे। तो कौन सा इसका काम करे है यो? तो करूँ था माँ, चिच्चड़ तोड़ूं था और के करूँ था? चिच्चड़ तोड़े था, ओडा चाहिए था ना, किताब लेके ना बैठ जाऊं और माँ आगे तो डिगती है और फिर सो जाऊं, तन्ने तो वो काम करके दिखा दिया। मेरी बात सुन भाई, नू काम कोन चालै, ज्यूकर इब तू कुर्सी पे बैठ के लटके लेण लाग रहा था, वहाँ खेत में भी गेड़ा मारया करो। बाबू, मेरे पे तो एक ए काम होगा, चाहे पढ़ाई करवा ले, चाहे खेत का करवा ले। काम ने के बांदरी पाड़ै है भाई, एक काम दिया था, वो करया था ना पूरा, बदने बदन लाग रहा मरेड़ा सा। अर सुन मेरी बात है, आज तो तन्ने कत्ते भुंडे भी लागते होंगे, अर काल नै है ना इन बातां ने याद करके रोवै भी गा, अक माँ बाबू ठीक कह्या करते। ना, इब तो करया करार तो होए कपड़े मिल जे इसने, बात आवे है। स्याणा, आपां के सारी उम्र जीवांगे? हम तो न्यू सोचां हमारे पढ़ लिख के न लाग जा नौकरी, कम तै कम माँ बाप का नाम तो रोशन करेगा। तो माँ, मैं तो मेरी तरफ तै करण लाग रहा हूँ कोशिश, मैं रखे उसी हाथ में, ले भाई, अगली सरकार में जांदे काम करवा दूं मैं, जो बना है उसा करण लाग रहा हूँ। तेरे गेल्यां पढ़णिये चारों के चारों सरकारी नौकरी लाग लिए। उनका तो बाबू पीसे, उनका तो पीसे हैं, पीसे दे के कोई लाग जाओ। भाई, उनने रुपये दे दिए होंगे, तेरा बाप रुपये कोन देवे, खोड पाड़ो और कमाओ। न्यू रहेगा ना बाबू, फिर लाग लिया नौकरी। अरे किरोड़ी आला छोरा ने देख ले, कति गरीब काम था, छिक्के ना ढूंढ भी कोनी था घर का, और पढ़ लिख के ना मेहनत करी उसने 2-2 बजे तक पढ़ाई, और आज देख उसकी पढ़ाई ने देख के ना, मैं न्यू कहूँ पूरी रिश्तेदारी में रुक्का पाट रहा छोरा, इतनी बढ़िया नौकरी पर लग गया। ये जड़े बाबू माँ, हाथ मेरे कोन्या बस की बात, थारा तो रोज का यो एक काम रह गया। बस, ढाई लांडा तीन का, इसने तो पुचकारी चाहिए। अक दो बात कह दे अर टिंडर के भाज ले। देख लिया। मैं तो देखण लाग रही हूँ, तू देख तेरा लाडला। क्या कर दे ना, ठा दे, ठा दे ना, बालक सैं, बालक सैं। इब देख दे, कुर्सी बैठे बैठे सोइए। तेरी आंख्यां आगे कितना धमकाया है और फिर भी मन्ने कहण लाग रहा है, हैं? करेंगे तो खा लेंगे, आगे माल ना पकड़ा दो, गिल्ले मैं कोन बोऊं। सबे मन्ने ही करणा पड़ेगा तो सारा काम है। अब बावला, यो काम मत ना कर दिए, बेच के खा जाएंगे। इब तेरे हाथ में कसी है ना, तो राख इसने। कसी भी रहोगी, फिर इन्हें समझाया कर। कितना समझाए? थोड़ा बहुत तो करवा दे। अच्छा, आज तड़का ए कहूंगी और नाली समारो भाई, ठीक सै? सुबेरे गया था, टाइम देख के हो रहा है। तो तड़का उन्ना का ओसरा ले दूंगी, तू टेंशन ना ले। ले देगी, रोटी कोन पची खेत में ही। राबड़ी पी ले, वा थोड़ी ही घोल रखी है मन्ने लस्सी में। राबड़ी के मेरा पचा है। और के दूध पिच जाएगा। अरे। हाँ माँ। बहू न्यू कह रही है, मैं तो 4 दिन पहले जाऊंगी रक्षाबंधन पर, मेरे काके ताऊआं की छोरी आवेंगी, मेरी बुआ आवेंगी एक दिन पहले। तो फिर चली जाएगी माँ, मन्ने तो इबकै कह रखी उसती साफ। चली तो जाएगी, लेकिन आवेगी ना, खाली हाथ नहीं आवेगी। मन्ने तो ना लागता बेटा, ये दो सुतली तो दुनिया दे देवे है, 400-500 रुपये, और के न्यारी ये बक्सा भर के ले आवेगी या। तो उनका मन्ने के करणा माँ, मन्ने बात सै मेन बात पीसे की, ठीक सै, वो प्लाट बिकण लग रहा है, वो प्लाट लेणा है, ठीक है, और वैसे पीसे ले आओगी तो प्लाट ले लेंगे। अच्छा, तन्ने प्रीति आगे बात कर ली है? ना, कड़े कर ली, करूँगा मैं इसमें। कर ले उसके कही तो आगे। कानां में को काढ़ी तो थी एक दो मिनट। हाँ, पर मन्ने तो या दिखती कोनी, या अपने पीरियां कान्या तंगण लाग रही सै, म्हारे कान्या तो इसका कोई मतलब है कोनी। बात तो साची कहे माँ तू। हाँ। है तो नुए ले हर जिदे नु कहती कि मेरा भाई का फोन आया था। माँ। हाँ बेटा। सही हो गया थम दोनों उरे मिल गए। हाँ। मैं न्यू कहूँ थी, मेरे भाई भाभी का फोन आया था, अर वे न्यू बोले, आज ही आ जा, काल रक्षाबंधन है। ले, सुन ले माँ। फिर तू आड़े घेर में क्यों आवे थी? हम उड़े ना आ जाते। माँ, मैं न्यू सोची, भाई एक बार जाके पूछ आऊँ, मैं तैयारी कर लूँगी फिर घर में जाके। तैयारी तो बेटी, टिन्नू भेजेगा तो चली जाइए, मैं कौन सूं? माँ देख, मैं तो कहण लाग रहा हूँ तन्ने, इब भी थोड़ी देर पहला भी कहूँ था, इब भी कहूँ तन्ने मैं। के हो गया? के कहो थे? चली जा, मेरे कोई दिक्कत कोनी, चाहे काल जान दे, चाहे आज चली जा। हाँ, तो आज ए जाऊंगी, आज ए बुलावा था वो। हाँ, तो चली जा, मैं मना कोन करता, पर मैं न्यू कहूँ, इब का आवे ना जी, थोड़े तो पीसे लेके आने हैं। पीसे? वे किस चीज के? किस चीज के? अरे सारी हाण मैं साधण लाग रहा उनकी, कि मन्ने जरूरत सै तो वे कोन साध सकते के? और के, सही तो कह रहा है मेरा बेटा। तेरे दिमाग में बात ना आती। के सही कहण लाग रहा माँ, थाने के बेरा कोनी? उनके थोड़े दिन पहले तो फैक्ट्री में आग लाग गई थी। अरे तो फैक्ट्री में आग लाग गई होगी, ढूंढ में तो कोन लागी। तो कती भी आपके वो कोन्या के, बेरहम हो रहे हो आप तो। ले देख ले माँ, अरे मैंने किमे उसमें पैसा सोना चांदी कोन मांग्या, पीसे मांगे, अर वे तने ल्याणे पड़ेंगे। सोने चांदी ना मांगे तो के हो गया, पीसे तो मांगण लाग रहे हो, अर वे कित तै लेके आवैंगे, न्यू बताइयो एक बार। वाह बेटी वाह, कमाल करगी, एक भी बात ना मान रही मेरा छोरा की, एक छोटी सी तो बात कही है। तो माँ, गलत के है इसमें? जो सही है वो ही कहण लाग रही हूँ मैं। अरे गलत क्यों कोनी, नू तो बता दे। क्यों? थोड़े दिन पहले फैक्ट्री जली थी, हमने दिए थे पीसे? अच्छा, तो तू उस बात का बदला ले। बदला के लेऊं थी? उन धोरे कित तै आवें थे पीसे? मैं न्यू कहूँ, एक तो जबान नै तर तर ना चलावे, ठीक सै, आराम तै पीसे लेके आ जाइए, अर नहीं तू इस घर तै बाहर पैर धर के दिखा दिए। क्यों? घर नै तो जाऊंगी, मेरा एक ए भाई है। तू एक बार फेर बोलिए, बोलिए एक बार फेर। तो मैं तो न्यू ए कहूँ कि घर नै तो जाऊंगी। तो तू जाके दिखाइए। इतनी उपरेत ना होया करे, खसम सै, इसने न्यू कह सका, स्याणा भेजेगा तो चली जाऊंगी, अर घणा ना तो थोड़ा, किमे तो ले आवेगी, हाँ भर ले। माँ, कित तै दे देगा मेरा भाई? उरे तै दे देगा, जब की कई देर होगी तन्ने देखदा ने, तर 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 जबान ए कोन डट री तेरी। मिल गया प्रसाद। माँ, तू तो चाहवे न्यू थी। हाँ। मेरे ऊपर हाथ उठावे। तो चुप होवेगी, कोनी होवे, जबकि मैं न्यू कहूँ अर माँ कानी ना बोले। फिर मैं तो सही ए कहूँ, गलत ना कहती, चाहे बेशक कितने मार ले। हाँ, सही ए कहे तू। जब मैं भी असल बाप कानी, तो इस घर तै बाहर पैर धर के दिखा दिए। मैं बाबू तै बात कर लूंगी। तू, माँ बेटे तो लालची हो, लेकिन बाबू कोन्या। तू बाबू तै बात कर ले, ठीक सै, के तो इस घर में बाबू ही रहेगा अर के हम रहवांगे। अड़ियल सै पक्की, ठीक सै ना, भेड़ के आगे बीन बजाण में कोई फायदा कोनी। ठीक सै माँ, एक तो मेरा बाबू काबू नहीं करया गया तेरे पे, बाबू, बाबू। के करूं बाबू ने काबू? हेलो। हेलो। हाँ जी, कौन बोल्या? मैं पवन बोल रहा हूँ। हाँ रिश्तेदार, सुणा। ठीक है, अपनी सुनाओ। बस बढ़िया है, तम बताओ। हाँ ठीक है, अरे किमे संभाल तो लेता मैं। संभाल, के बात है? के बात के? तने बेरा ही कोनी। के बात होगी, बताओगे कुछ? अरे तेरी बेबे ने तंग करे म्हारे घर के, पैसा खातर। अरे इबकै के बेरा, तेरी बेबे पहुंचिया पर ना आण पावे। के बात करो रिश्तेदार, न्यू क्यूकर बोले? अरे मैं न्यू कहूँ, तेरी बेबे ने ले जाओ जेल में तै काढ के, अच्छी चाहो तो। जेल में तै? हाँ। अरे कहना के चाहो हो? मेरी माँ ठीक तो सै ना, मार मूर तो ना दी? अरे इतनी तो ठीक सै, अगर नहीं संभालोगे ना तो मारे बरगी हो जाएगी। के मतलब है? मतलब के, जो कही है समझ जाई बोड़े। डट जा, मैं आऊँ हूँ। ठीक है, आजा। के बात हो रही, कितनी देर होगी पूछते आनी, सुन्ने होगे खड़े रहोगे, किमे बताओ भी के? के बताऊं यार मैं तन्ने? न्यू बताऊं के मेरी भाण ने पीटन लाग रहे पैसा के ऊपर। न्यू बताऊं के इस रक्षाबंधन पर कोनी आवे वा। बेरा ना भगवान मेरे तै के चाह रहा है। हाँ तो फिर क्यों टेंशन ले रहे हो? वा ना आ पाओगी तो आपां चल पड़ांगे। और बुझो तो सही, के बात सै, क्यों इतना वो कर रहे हो उसके ऊपर? और रही बात पीसा की, तो हम खुद मजबूर हो रहे हैं फिलहाल, उसने कड़े तै रुपये दे द्यां। रुपया का तो इंतजाम करना पड़ेगा। न्यू ना तो कुछ और सोच के सही। मतलब? मतलब तो कुछ और सोच के, थम साफ सुथरी बात बता दो ना, मन्ने कहना के चाहो हो? अरे कुछ ना, मैं अपने आप कर लूंगा, टेंशन मत ले। के बात, मैं थारे तै न्यारी होगी के? जो मन्ने बिना बताए थम किमे काम कर लोगे, बता ना सकते, इसा के सोच रख्या है? तन्ने मेरे पे विश्वास कोनी के? जो मैंने सोचा वो सही ए सोचा होगा। मानूं थमने जो सोचा सही सोचा है, पर थमने किते जरूरत पड़ेगी मेरी तो मैं भी तो थारी मदद कर दूंगी, कोई दूसरी थोड़ा ना हूँ। अरे तू मेरी गेल खड़ी रह, मन्ने तो वो ही बहुत सै। अरे मैं तो हमेशा थारी गेले खड़ी रही हूँ और आगे भी न्यू ए खड़ी रहूंगी। किसी बात की टेंशन ना लो, सब किमे मिल के ठीक कर लेंगे। और प्रीति धोरे चालन दे एक बार। तू रहने दे, मैं जा आऊंगा। ना, मैं भी गैल चालूंगी थारे। मेरा मन ना मानता, छोरी ने संभाल आवांगे कम से कम, थोड़ा नू मन ने शांति तो हो जाएगी। देख लेंगे ना, तो नू हो जाएगा। तन्ने कितनी फिक्र रहे मेरी। ठीक है, जा तू कुछ काम कर ले, मैं जाके आऊँ एक बार। कित जाके आओ हो? मैं एक बार एक जगह जाऊंगा, फिर प्रीति के जाऊंगा अर मैं आड़े ले आऊंगा बेबे ने। तो मैं थारी गैल चालूंगी, थम किते भी जाओ, ठीक सै? मन्ने बता दियो थारा काम है, पाछे इतना मैं किमे कर लियो हूँ, बाकी रह रहा हो। अरे क्यों कर? मैं कोन सुणती, मैं गैल चालूंगी। या भी आधी बावली है। पवन कित जा रहा है? पवन तो सवेरे लिकड़ के गया था, अर इब लग ना लिया। तो फोन फान कर लेंदे उसको तो। के फोन ठा लेवेगा? फोन ना ठाया करता वो, अर ना मेरा फोन में बैलेंस है। टीनू? टीनू वो भीतर गड्डन लाग। देख, समझ में नहीं आ रही, एक बार के हो गया? के हो गया? के हो गया बाबू? इसने मन्ने कही थी पीसा खातर जाना है ना, मैं तो नुए जाऊंगी, नुए जाऊंगी। तो पीसे कित तै ल्याऊगा वो? क्यां तै कोन ल्यावै? पेड़ लगा रही पीसा का यार। बाबू, मैं न्यू कहूँ, यो मेरा अर इसका मैटर है, आप थोड़े दूर ही रहोगे तो ठीक रहेगा। क्या? क्यों? बाबू इस घर में ना रहता? मैं न्यू कहूँ, तू तेरी जबान ने डाट ले, नहीं कुछ गलत हो जाएगा। इस आंगली ने नीचे कर ले। चुप हो जा, छोरा समझाण लाग रहा है। यो ढूंढ का नाश करवाण लाग रही है। अगर अपणा छोरी होंदी ना, तू दे देंदी के पीसे? क्यों कोन करदे बाबू? जब म्हारा छोरी होंदी तो सब किमे करा उनका। अरे या भी तो किसी की छोरी होगी। तो फिर के गलत कह दिया बाबू? या तो कही है, अक किमे पीसे ल्याओगी, जरूरत से जी दे मांगा, हाँ, दे देंगे। तन्ने बेरा है ना, 6 महीने पहले हमको नुकसान हुआ था, फैक्ट्री में आग लगी थी, कित तै ल्या के देंगे? तो बाबू, इसे जमा धरती में कोन टिकरे उनके, किल्ले भी सै, जमीन भी सै, सारी चीज सै। अच्छा। नीत कोनी इनकी। तो वे थारी खातर जमीन बेच दे, क्यों? उनका बोल रहे ना। क्यों ना बोलूं? अपणे खातर बोलना कोई गलत ना होता। मैं तन्ने इब्बे दे दूंगा तेरा हक सारा। तू म्हारे हक में ना बोलती है, तू उनके हक में बहुत बोलण लाग रही है, शर्मा ले ना। शर्म तो तामे कर ल्यो, डूब के मर जाओ। हाँ, ठीक है बाबू, करदे करदे भी शर्म हमें कर ल्या। पर थारा क्या ही कमी है भाई? तो बाबू, वो प्लाटड़ा हाथ तै लिकड़ जाएगा, उस खातर ही लेण लाग। वो सारा ब्याना मर जावेगा। अरे ब्याज ने ले लो, फिर उनको क्यों लठ दो तामे? ब्याज ना, ब्याज पाड़ना ना पड़ेगा। तो के थारा प्लाट उनका थोड़ी काम आओगा, वो थारा काम आओगा। उनने के जरूरत है थारे प्लाट की? ए, तो तू रुपये लिया, तेरा नाम करवा दिया। जरूरत कोनी के? मन्ने जरूरत है ना, तो मैं अपने भाई के हाड़ बेच के ना ल्याऊं। मन्ने उस चीज तै कोई मतलब कोनी। मन्ने एक बार बोल दिया ना, तो बोल दिया, बात खत्म। थारा आखिरी फैसला है ना, तो मेरा भी यही फैसला कि मैं जाती ही कोन्या। और मैं तन्ने बाहर राखता ही कोनी। क्यां तै ना राखो, मेरा हक है, मैं रहूंगी, ब्याही आ रही हूँ इस घर। सुन जी, मैं तेरी बक बक, निकल इधर से। इसका हाथ ना लावे। लगा रखा बाबू, इसका हाथ ना लगावे। के बात है रिश्तेदार? बात है, तमने बात का भी कोनी बेरा, ये बात है, यो सारा करके थारा कारण ही हो रहा है। अरे भैया, के छेछरी खंड के दिखावण लाग रही। मौसी, बहुत होली थारी। ए, बैठ जा, कि जीभ काढ हला पर। के बात होगी रे? के बात होगी? तेरे कोन दिखता के? हमने के बेरा, मन्ने तो गाँव खड़िया दिखा सरिया भी। के दिखेगा इन्ने, जे इनका छोरी होंदी, सब किमे दिखता इन्ने। अर सही है, भगवान ने इन्ने करवान देखे, छोरी ना दी इनके। अरे छोरे, या तेरी साळे है, इसका तो एक गाड़ी जबान लाग रही सै। फिर क्या हो गया माँ, अब कतरे बोले है। थारा थोड़ी इन्ने अपनी जबान ना दिखदी, ये के बोले है? तो बैठा रह। गाम ती तमाशा दिखवा दिया था हमने। हमने बस देख ले बेटा, तेरा बाप के बोल। असल में तो थारी जगह कोनी ना, दो मारो इसका, दो मारो उसका। ए, बाजते के पैर दिखेंगे। नीचे कर ले साथ में। बता दी। कह रही है मौसी, के गलत कह रही है? नीचे कर ले। मैं तो चुप ही रहे। के बात? न्यू क्यां तै बोलो हो? भाई है मेरा, इसकी भी इज्जत है। हाँ, हाँ, थारे घणी इज्जत सै, म्हारे के इज्जत सै? अच्छा, थारी इज्जत भी है। इज्जत होंदी ना, तो टुच्चे काम ना करो जो तुम करण लाग रहे हो। भाई, भाई, सुन के। भाई। अरे देख ले, क्या हो गया? भाई। क्या हो इसके? मैं कुछ कहना चाहूँ हूँ। मेरी भाण के हाथ ते मेरे ना राखी बंधवा दे। भाई, राखी तो मैं बांधूंगी, पर होया क्या है इसके? तू जा, पाछे बताऊंगी तन्ने, तू राखी बांध जल्दी। सुना के? ढूंढ का नाश करवा दिया था। किमे कोनी होता रे। होश में रहो। डॉक्टर को फोन कर देता है। बेबे, तू है ना खुश? भाई, भाई। होगे, होगे थम खुश मेरा घर उजाड़ के। कर ली होगी थराली, मिल गए थमने रुपये। चाहे मेरा उजड़ा हो, चाहे किमे होया हो। इसका पेट पे क्यों रहा? पेट में दर्द तो नहीं होया? ऑपरेशन करवा रहे हो? भाभी, भाई ने यो क्यों करया?